ओम माघमार्दंत देवानां गमनार्दंत रक्षसां गुरुगंधारवं तत्र देवताह्वानलाञ्छनं गंधानादं मूर्त्वा अयं मुहूर्तस्तु मुहूर्तस्तु अस्मिन् मुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणामत्यन्तानुकूल्यताफलसिद्धिरस्तु यश्यवानां नवाभ्यां या देवी सर्वमङ्गलादयो संसरणागुंसां सर्वतो जयमङ्गलम् शुक्लां वरदरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये तदेव लग्नं सदनं तदेव ताराबलचन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीबलदेङ्गुरिगोस्वरामि यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थोदरतरः तत्र श्रीर्विजर्वते ध्रुवानेतिर्मतिर्ममः कृते सकलकल्याणवादिनमित्र जायते पुरुषस्तम जन्नित्यं प्रशामि शरणं हरिं सर्वधा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलविषावृतस्थ भगवान् मङ्गलाय धर्मपरिः लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराभवः येषां विद्धे वृष्यामो हृदयस्थो जनार्दनः आवदामपहर्तारं धातारं सर्वसम्पदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते महेश्वराभ्य नमः वाणी हिरण्यगर्भाभ्य नमः सजीवृतराभ्य नमः अरुन्धती वसिष्ठाभ्य नमः श्री सीतारामाभ्य नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो महाजनेभ्यो नमो नमः शुभस्वादिभ्यः स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा हस्तं प्रोक्षाय गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः हरे नमः कृष्णाय नमः कृष्णपरब्रह्मणे नमो नमः उत्तिष्ठन्तो भूतवसाजा हे देवभूम पारकाय तेषां वरोधना ब्रह्मकर्म समानवेः प्राणायामे विनियोगः वं भूः भुवः गुं सुवः वं वः वजनः वं दुवः ओगुं दच्चों दत्सुर्तरुणे एन्यं वर्गो देवस्य महे धियो यः प्रचोदयात् आदो वामावोच्छदर्थमृतं ब्रह्मभूर्भुवस्सुवरम् मम यजमानसुवार्ता समस्तदक्षद्वारा परमेश्वरस्य परमेश्वरविजतन्दुवाभ्यां सुवे शोभयाब्जते मुहूर्ते श्रीमहाविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्याज्य पुरुणः दुर्वार्धे सुवतमराः कल्पे वैवस्वतुलं तदे कलिगे प्रथमादि जिम्भोदिपे वर्तवर्षे वर्तकन्याव्यरो दक्षिणभागे श्रीशैलस्थितान्यप्रदेशे कृष्णा कावेरी और मध्यप्रदेशे भगवदालये सांगतपरिवारसमेत प्रभुरां भासी चन्नमल्लेश्वर स्वामी देवालये चन्नमल्लेश्वर स्वामी देवता सन्निधोऽस्मिन् वर्तमाने व्यावहारिक चन्द्रमाने प्रभा षष्ठसमुद्राणां मध्ये श्री क्रोधे नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षऋतुवे भाद्रपदमासे कृष्णपक्षे त्रयोदश्यायां वासरः वासरस्तु नक्षत्रेषु योगेश्वरकरणे विशिष्टायां विश्वतो श्री परमेश्वर श्री परमेश्वर विचतम नंदीश्वर गोत्रोद्भूषा नागराजो नामदेश दशधर्मत्या धनलक्ष्मी नामदेश इवान सूत्रकस्सा महेश नामदेश शंकर नामदेश कुटुंबस्य आयुष्यावर्तम गौड़ी गोत्रोद्भूष सुरेश बाबू नामदेश झांसी रानी नामदेश जयचंद्र नामदेश रामचंद्र नामदेश कुटुंबस्य रघुकुल गोत्रोद्भूष वीरराज नामदेश विजय कल्याणी नामदेश लहरी नामदेश वर्षा नामदेश कुटुंबस्य बाबूराव नामदेश नांचरम नामदेश वेंकटेश्वर नामदेश कुटुंबस्य पिप्पल गोत्रोद्भूष सुब्रह्मण्यन नामदेश राधा नामदेश सुधीर नामदेश निहारिका नामदेश कुटुंबस्य रघुकुल गोत्रोद्भूष जातप्रदानेन स्तोत्रमभिषेकाञ्चकर्षादौ नित्यं श्री महागणाधिपति पूजाञ्चकर्षरङ्गकलश आराधनं करसे कलशे गन्धपुष्पाक्षतेभ्यश्च हस्तनिधाय कलशसुमुखे विष्णुकण्ठेर्दशमाश्रिताः मूले तत्र स्वब्रह्मा मध्ये मातुना श्रुताः वक्षोदाः सर्वे सप्तदेवाहं सर्वेदसामवेदोदरुणः अंघे चातुर्वे कलशां समाश्रिताः कलशे सुधावती पवित्रे परीक्षिते युक्ते रज्ञेश्वर्तया मोबाइल सुखं स्वावदानवः प्राणाप अब पशुपापन्नमाप अमृतमप सम्राणाप विराणाप दुर्लभं नागुस्सा भोजोति गुस्सा भोजो गुस्सा पदत्मम सर्व देवताप भूर्भुवस्सुरापम गंगे जमुने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् गुरु कावेरी गंगाभद्राजा कृष्णवेणी गौतमी भागवती गंगा प्रकीर्ताः आयान्त महागणाधिपतेन पूजां तस्य कलशोदकेन पूजा द्रव्यान् सम्प्रोक्ष्य देवं सम्प्रोक्ष्य आत्मानं सम्प्रोक्ष्य स्थूल भव वरदो भव सुखो भव सुप्रसन्न भव स्थिरासनं कुरु ध्यानम् ओम वेदापस्रवस्तुं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनष्टुन्नोतमस्य साधनं महागणाधिपते नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नगदेहं समासनं समर्पयामि महागणाधिपते नमः पादयोः पाद्यं समर्पयामि महागणाधिपते नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि महागणाधिपते मुखे सुताजं समर्पयामि औपचारिकस्नानं मापोष्टामि भोस्तानं ऊर्जदातर महेरस्य स्पार्कवक्षान् लापोजनं सुप्तोदनां प्रणानां सुताजं समर्पयामि अभिवस्त्रास्वसनाशा सुगाफिमनः विजम्धा वर्तवेन हिरण्यस्वान वस्त्रं समर्पयामि यज्ञोपवेदं परमं हरितं विधामतिरत्सहजं पुरस्तात् वायुष्वभ्यं प्रपञ्च शुभ्रविद्युतवस्तहज्ञं समर्पयामि गन्धध्वारां दलादुषामृतपुष्टां गरे श्रीं
ईश्वरीकं सर्वभूतानां तामेहोपक्वैशं श्रीगं धाम सुने सदाश्वमन्त्रेकान् सप्तसुधामि अक्षां धर्पामि पुष्पैः पूजयामि सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णकाय नमः लम्बोदराय नमः विघ्नाय नमः विजयराजाय नमः धूमकेतुनाय गणाध्यक्षाय नमः बालचन्द्राय नमः वक्रतुण्डाय नमः शूर्पकर्णाय नमः हेरम्भाय नमः स्कन्धपूर्वजाय नमः सर्वसिद्धिप्रदाय कुमारगुरुवे नमः महागणाधिपतये नमः नानाविध परबलपत्रपुष्पाक्षतपूजां समर्पयामि वल्ले देवसेना समेत श्री सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवताभ्यो नमः ओम सुब्रह्मण्याय शेषाय शिवाय सोमूर्तये ब्रह्मांडवाह देवाय नागराजाय नमो नमः वल्ले देवसेना समेत श्री सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवताभ्यो नमः नानाविध परबलपत्रपुष्पाक्षत पूजां समर्पयामि नानाविध परबलपत्रपुष्पाक्षत पूजां समर्पयामि अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां प्रत्यक्षरूपमाग्राह्यामि दीपं दर्शयामि साज्यं त्रिवर्त संयुक्तो वहिना योतुमिङ्गुरहान मङ्गलं दीपं त्रैलोक्यदुरावः प्रत्यादीपं प्रेष्यामि देवाय परमात्मने त्राहिवां नरकाद्गौरा दिव्यज्योतिर्नमोऽस्तुते धूपमाग्राह्यामि दीपं दर्शयामि धूपदीपान्तरशुद्धाचमयं समर्पयामि नैवेद्यं ददाति भूर्भुवस्वः समुद्रेण्यमर्गोदिवसुधा सत्यमुत्तरं महागणाधिपतिनमोदावागम् आर्द्रार्घ्यसत् गुडोभार निवेदयामि ओम मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि वल्ले देवसुब्रह्मण्येश्वरं कदलीफलानि निवेदयामि नारिकेलफलानि निवेदयामि ओम महोरेभ्यो दुर्वरेभ्यो वरभोर्दरेभ्यः सर्वेभ्यो सर्वदर्वेभ्यो नमस्ते स्तुर्दुर्वेभ्यः सत्करं मलं हन्तं प्रभुत्वं तमेव राज्याद्वदर्भभूव सङ्कीर्तनाघातदुर्नराणां समङ्गल्यं दीर्घमायुः सन्तुतस्यरस्तु समस्तसन्मङ्गलानि भवन्तु नित्यस्यरस्तु नित्यमङ्गलानि भवन्तु सम्पूर्ण सज्जोन्दगनादिभवं त्रयीनङ्ग्रायण मुक्तिनङ्गनादिवेत्वतं मया देवा परिपूर्णसन्यासनभागनादिविद्मः षोडशोत्तरपूजन्थावसरनैवेद्येन यत्तुर्महागणाधिदेवतार्पणमस्तु सुप्रीता प्रसन्नावरदा भवतु एतत्तुर्महागणाधिदेवतार्पणमस्तु वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सर्वदा महागणाधिपतिनः प्रार्थनानमस्कारां समर्पयामि मल्लेश्वर स्वामिने नमः सज्जोजातिदान रुद्राभिषेकाञ्च करिष्ये प्रराजं ओम गोविंदाय नमः विष्णुवे नमः मसूदराय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः सुरधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संघर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः उत्तिष्ठन्तु भूतविसाजाः हे देव भूमिभारकाः तेजामरोदेन ब्रह्मकर्मव्यापरकैश्वराय व्रतं धर्मार्थकाम्य मोक्षदकैश्वरावृतं रामभाजनमल्लेश्वर स्वामिने नमः सज्जोजातदानोत्तरभिषेकाञ्च करिष्ये कलशाराधनं करसे कलशे गन्धपुष्पाक्षतर्भ्यश्च कलशशबरिहस्तनिधाय कलशसुमुख विष्णुः कंठे रुद्रसमाश्रिताः मूलतत्र ब्रह्मा मध्ये मात्रा सदाः वक्षोदाः सर्वे सप्तदीपाहं द्रारक्भ्यः दोते द्रवेद सामवेदोदरुणः अंघे द्रवे कलशां समाश्रिताः कलशे सुधावती बहुत्रे वधिक्ते भुक्ते रज्ञस्वर्तया भवेदुं सर्वं विश्वावतान्यवः प्राणविश्वापन्नमापः अमृतमाप सम्राडाप वेणुपूर्भवसुराङ्गे जवल कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलस्मिन् गुरु कावेरी तुंगभद्रा च कृष्णवेणीति भागीरथी पंचगंगा प्रकीर्ताः आयान्त अभिषेकार्थदक्षकलशोदकेन पूजा द्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवं सम्प्रोक्ष्य आत्मानं सम्प्रोक्ष्य संघर्षमुद्रपोधावादित्यः परमपुरुषः एषा रुद्रा देवता सकल श्रीरुद्रो देवता एका गायत्री चन्दः तुर्सो सप्ताष्टभिषेकेन योगः नमः सम्भवे यज्ञहोत्राभ्यां नमः मया उपवेद दशपुरामः दर्देभ्यः नमः शङ्करजासमदनमध्वाभ्य नमः मैसुरा चन्द्रलोदनाभ्यः नमः शिवाय जोषिकरिष्याभ्य नमः नमः शिवाय सर्वगत कर्तनकृष्णाभ्यः नमः नमः सम्भवे यज्ञहोत्रात्रे हृदयाय नमः मया उपवेद धूनात्रस्य स्वाहा नमः शङ्करजासमसिकाय यौषुडु मैसुराजोगौजः नमः नेत्रत्रयाय यौषुड नमः सुरगतहस्ताय फलपूर्वतिग्बन्धः ध्यानं नमः शिवाभ्यं नव्यपुराभ्यं परस्परदृष्टपदाभ्यं नखेन्द्रगन्धावश्यकत्राभ्यो नमो नमः शङ्करपार्वतीं ध्यायामि ध्यानं समर्पयामि अवाहयामि अवाहं महादेवाय पाजिं हस्तेहुकासुद्धाजिं समर्पयामि औपचारिक स्नानं समर्पयामि अभोहिष्ठामि यभोस्नानं उच्चेदात्राम हिरणायक्षे यौर्मूर्धः दुःखभयनहुर्द्रवद्रः तस्मारङ्गमाम्बुजक्षया जन्मदापो जलेदाजनः शुद्धोदनां समर्पयामि शुद्धोदनं तु शुद्धाजिं समर्पयामि पंचामृतं समर्पयामि ओमाप्याय सुमेधे ओमाप्याय सुस्मेधे विशुद्धस्वमुष्यं भवावाचसंगते क्षीरेण स्नपयामि आप्याय सुस्मेधे विशुद्धस्वमुष्यं
भवावाच सतंगधय क्षीरेण स्नापयामि आप्याय गुरुमेतदेवसुतस्वमूर्तिं भवावाच सतंगधय क्षीरेण स्नापयामि सज्जो यातं प्रवच्यामि सज्जो याताय नमो नमः भवे भवेनाथ भवे भवत्वां भवत्वां वामदेवाय नमः शुद्धो नाम समर्पयामि अभोष्टामि अभोष्टानं ऊर्जिदात्रं महत्पावक्षाक्षर अभोजनं शुद्धो नाम समर्पयामि शुद्धो नाम ताजं समर्पयामि दधिक्रावह्नार्दिदधिः दधिक्रावह्नोगार्थं जिष्णोरस्वस्वाजिनः सुरभिनमकाकरप्रणदायकं सीतार्षतु दध्यास्नपयामि दधिक्रावह्नोगार्थं जिष्णोरस्वस्वाजिनः सुरभिनमकाकरप्रणदायकं सीतार्षतु दध्यास्नपयामि और ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कल्पकनाय नमः बलवकनाय नमः बलाय नमः बलप्रमदाय नमः सर्वद्राय नमः वरणमनाय नमः इति दध्यास्नपयामि ऊर्ध्वदाद्रमहिरणायस्मारङ्गमं भवत्याय युवदापो जलेदाचनः तेन सूर्यस्य रश्मिभिः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्रभ्यः आज्येन स्नपयामि ओम आज्येन स्नपयामि आज्येन स्नपयामि अपोहिष्टामि यभोस्थान ऊर्जदाद्रमहिरणायक्षयवधुर्वर्धः तस्य भाग्यजनमुदितरमदरः तस्मारङ्गमाम दक्षयाय धापोजनिराजनः सुभोधुमां समर्पयामि मधुवातार्दमा आध्वरिसुन्दः माध्वर्णो मधुना निषिक्तम् ॐ तत्पुरुषाग्नेः महादेवाय दिभिः तन्नो रुद्रः प्रचोदयात् मधुना स्नपयामि इति मधुना स्नपयामि मधुस्नानान्तरेण मधुना स्नपयामि मधुस्नानान्तरेण आपोहिष्टामि यभोस्थान ऊर्जेदाद्रामहिरणायक्षय तस्मारङ्गमां भूय दक्षयाय नर्मदापोजनेदाजनः शुद्धोदकदानं समर्पयामि शुद्धोदकानान्तरेण शुद्धाचमनीं समर्पयामि वामदे स्वादुपौत्रनाय मूर्तवे एन्हामदिशक्करेण स्नपयामि ॐ ईशान सर्वविद्यानां ईश सर्वभूतानां ब्रह्मादिब्रह्मणोर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवोम् इति शिक्करेण स्नपयामि शिक्करेण स्नपयामि पञ्चामृतानं समर्पयामि चक्रस्नानान्तरं शुद्धोस्नानं समर्पयामि अपोहिष्टामि यभोस्थान ऊर्ध्वदाद्रमहिरणायक्षे योवसुतवर्धः तस्य भाजतेन हुतिर्वमादरः तस्मारङ्गमां भो सत्ययाजिर्वदमुष्मिने हे दानवं तेषमुखाकरप्रणदायकं शेतारिषतो इति फलोदकस्नानं समर्पयामि स्नानं समर्पयामि फलनिर्याबलाशुष्मिने हे दानवं तेषमुखाकरप्रणदायकं शेतारिषतो आपोहिष्टामि यभुवस्थानं ऊर्जदाद्रमहिरणायक्षय योवसुतवर्धः तस्य भाजतेन ओषधिरिवमादरः तस्मारङ्गमां सक्षयाय जन्मधापोजनेदाचनः शुद्धोदनानं समर्पयामि शुद्धोदनानं दधाचं समर्पयामि त्रयम्बकमजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनं मुर्वारुक्मे बन्धनां वृक्षोर्मुक्षेमामृता आधु भस्मेन स्नपयामि भस्मदानान्तरेण शुद्धोदनानं समर्पयामि आपोहिष्टामि यभोस्थानं ऊर्जदाद्रमहेरणायक्षय तस्मारङ्गमां भो सक्षयाय जन्मधापोजनेदाचनः शुद्धोदनानं समर्पयामि शुद्धोदनानं दधाचं सर्वभूतानां तामेहो फक्वयेषीं गन्धेन स्नपयामि गन्धस्नानान्तरेण शुद्धोदकदानं समर्पयामि आपोहिष्टामि यभूस्थानं ऊर्जदाद्रामहिरणायक्षय तस्मारङ्गमां भो सक्षयाय जन्मधापोजनं शुद्धोदनानं समर्पयामि सञ्चयमेश्वे प्रेत्यवेन कामश्वे कामश्वधौरस्य भद्रस्वे भगश्वे भगश्वे द्रवणज्योतिर्बोधमोदरज्ञ मनाप्रश्नानं समर्पयामि मनाप्रश्नानान्तरेण जन्ममल्लेषु स्वादेवताभ्यो नमः आया भूम्नं नमस्ते रुद्रमन्योदयिष्वे नमः नमस्ते सुधर्मणे बाहुभ्यां ते नमः यादुष्टुपाशुवं बभूवदेदनुभूतिवाद्रभ्यः यादोदयानो रुद्रभ्यः यादर्दुस्वादनुरघोराभापगासनीदयानस्तुनिवासुतमया कृसन्ताभिसागजीः यामिषिङ्गिरिसन्तहस्ते एभिवर्षस्तवेशवां गिरिदाङ्गुरबाहिं श्रीपुरुषं जगतसुवेनवचिदात्माकृसाच्छावदामसि यथा न सर्वज्ञं सुमनाः सोद्धवोदक्तापरमोधेभ्यः विश्ववाहि कुसुधर्मान् सर्वा आदधान्यः अतो व्यस्ताम्रोटुपुरुषमङ्गलः ये जय महागुरुद्धाविदो दुक्षुसता सहस्रशो वैशाखमेरे महे अथ विहावदर्पदनिरक्षिवविलोहितः उदरं पादुर्सन्नदुर्दार्यः उदयनं विश्वाभूतानि तदृश्रवणियादिनः नमो स्त्रीरग्रेवाय सहस्राक्षाय विविषे एतु सत्त्वरोहं देभ्यो गुरुमः प्रपञ्चधर्मणसुभरार्तिरध्यं याश्चते हस्तश प्रातापगवपावदतु सहस्राक्षसे निहीरसल्यानामुखं सुनाभवाविध्यं धनकपजनवसुल्या भारवागुता भवोदनुदास्माक्षं नमस्ते अस्त्वायुधाय नादुष्टवे एवाभ्यामते नम बाहुभ्यां दौदनुने परिते दरुणहे तस्मान्नक्तुवसुलः
अतो येषुस्वरे अस्मिन्निदेहि नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय दुर्गां जगाय दुर्गाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्यः साधुवते नमो नमो वृक्षेभ्यर्गेदेभ्य कुशलाम्बुद्नमः सस्मिञ्जनाय दिशीपतिपतीनामधर्मः बबलसाय भादनेनामधर्मः हरिकेशाय पवित्रपुष्टानामधर्मः नमः सोदाय हंताय वर्णामधर्मः रोहिताय स्तपते रुक्षणामधर्मः मन्त्रिणे वाण्य कक्षणामधर्मः भवन्ते वारुसुदौषधामधर्मः उच्चैर्घोषाय क्रमदय देवतीनामधर्मः कृष्णवीताय धावत सत्पुनामते नमः नमः मानाय विहाधनाभिहाधरिणामधर्मः भगवान् शङ्करे स्तननामधर्मः नशङ्कणे शुद्धपुष्पामधर्मः पंचदेवरपंचदेवनामधर्मो सर्वे परिचरायारञ्जनामधर्मो सृगाभ्योदगागं सुदुष्टामधर्मो शुद्धोदर्माश्वरो आतन्वानुडानकृष्टोरं नमः शुद्धोदर्पश्वरं नमः सद्धविद्यपश्वरं नमः आधीनभ्यशानपश्वरं नमः स्वपद्योजागर्पश्वरं नमः षष्ठभ्योदापश्वरं नमः सवाभ्यस्वरं नमः स्वेभ्यस्वद्पश्वरं नमाभिहादने एभ्यो विविधविशुलाभुसेभ्यो वस्वद्पश्वरं नमः व्रातेभ्यो व्रातपश्वरं नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्वरं नमः विरुभ्यो विशुभ्यश्वरं नमः अहम्भ्यः अक्षरकेभ्यश्वरं नमः भरतेभ्यश्वरं राधावदिभ्यश्वरं नमः राभसेनाभ्यश्वरं नमः क्षत्रभ्यदङ्गरहितभ्यश्वरं नमः सख्यभ्योदगारेभ्यश्वरं नमः कलारेभ्यकर्मारेभ्यश्वरं नमः पुण्यष्ठेभ्यो निषादेभ्यश्वरं नमः शुद्धोदनाभ्यश्वरं नमः मृगेभ्यशनेभ्यश्वरं नमः सद्यश्वरभ्यश्वरं नमः भवाय दुर्धाय नमः सर्वाय नमः गंधाय गौधे सप्तगेताय नमः सहस्राक्षाय च ह्रस्वाय वामनाय नमः बृहते च वरिषेय दुर्धाय मृद्वरे नमः अग्रयाय ब्रह्माय नमः अधवेजाय राजमधीक्रियाय दीर्घाय नमः ऊर्म्याय वसनाय नमः द्रौत्याय दीप्याय नमः ज्येष्ठाय गुलिष्ठाय नमः पूर्वयाय जावरजाय नमः मध्यमाय वल्भाय नमः जगन्नाथ रुद्राय नमः सोभ्याय सूर्याय नमः याम्याय क्षेम्याय नमः वरवरजाय गजाय लोक्याय जावहन्नाय नमः वन्याय कक्षाय नमः सर्वाय नमः आसुषेणाय जासुरदाय नमः सूधाय च विविधाय नमः ब्रह्मणे च वरुदने नमः भीमने च गौतराय नमः सुत्याय तदुदेनाय च नमः दुन्दुभ्याय च हन्याय च बोधस्त्वे च मुदाय च धूताय वरदाय च बोलहंगनाय च देक्षाय च वेदाय च स्वागताय च सुनाय च भूत्याय च वत्ताय च काढ्याय रीत्याय च सरस्याय च नाद्याय च भूप्याय च वट्याय च वर्षाय च वर्षाय च मेघ्याय च वीद्र्याय दाभ्याय च वास्त्याय च देश वास्तवाय च वास्तवाय च सोमाय च मुद्राय च साम्प्राय च अरुणाय च सिंहाय च नमः उग्राय च दीपाय च नमः अग्रे वदाय च दूरे वदाय च मुखे च नमस्काराय नमः च भवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमस्काराय च विधातराय च नमः श्रीभ्याय च पूज्याय च नमः पार्याय च वाद्याय च नमः प्रवन्नाय च गोत्राय नमः आदात्माय च देशाय च विज्ञाय च मुक्ताय च नमः ईर्ष्याय च प्रबुद्धाय च नमः क्षितिमिलाय च नमः घोषाय च घुष्याय च स्थल्प्याय च गेष्याय च गक्परेष्टाय च नमः हृदयाय च मारुंसज्जाय च नमः लोप्याय च लप्याय वर्णाय वर्णसज्जाय च नमः भगवानाय च विकृते च नमः आकृतसे च प्रकृते च नमः कृतेभ्यो देवानागुम्भ्यो नमः वक्षणकेभ्यो नमः आनर्हतेभ्यो नमः मत्केभ्यः द्राव्यं दत्तस्वदे दत्तनिर्लोहिताय पुरुषाणाम् येषां मुद्रम् आविर्मारो मोहिषं किञ्चनोतु आदमो स्वामिस्वाहवेशि शिवार्तस्य वेशितानामृज्योसे एय भागवतमदने खेद्रा परब्राह्महे मददान समस्तुं ग्रामे अस्मनाथमयस्कुलखेद्वेरदाविदेवते अच्छम जयोश्चमराय देवदत्तद्वारो वहान्दमान मानक्षन्तु मानक्ष मानवदेशपत्रमोतवादनं प्रियामानस्तनवर्तरेण जह मानस्तकेतने मानायुष्मानो गोष्वानो शेषरेण जह वीरान्मानो रुद्राभावितो अभुषं तोरं साविदेवते आराध्य गोकृभुरेग्नखेद्भुरगुमस्वतसरक्षाच्वदेवे पुरुषा स्तोहे दङ्गतयमानं मृडानं मेणुषूदना भव परमे वृक्षाय दधाय कुदाजन नमस्ते सुवेतभूम्यां देशाकुं सहस्रयोजनेव धन्मानधन्वसे अस्मिन् महातने एम दृश्य विवादे नीलग्रीवासगंधा दक्षमात्राः नीलग्रीवासगंधादमुद्रावृताः नीलग्रीवाविलोहिताः ये भूतानामधिपतिगविदगासगब्द्रः ये अन्येषुतद्वात्रेषुविधामरकये देदोगावन्तो ऋषिङ्गः ये एतावन्तस्तभूयागोत्रमोर्तेभ्यः ये पूर्वमे एम दृक्षदिवेशमन्नम्बादमस्तेभ्यो तद्प्राचेद्दश दक्षिणादश प्रदेशे दशोऽधिचरमस्ते रमणीं हृदयं श्रम्भेदामि त्रयम्बकमजामहे सुगन्धं पुष्टिभद्रं बुधवारकमेव वन्दनां वृक्षामृता आदु यो रुद्राग्नयक्षोषिदशोर्भैर्भैरमोऽस्तु यजदसुरनागामृतोर्मुतायन्दवे नज्जस्माजनमृतवे स्वाहा मृत्युवे स्वाहा प्राणानां ग्रन्थरुद्रमाविधान् देहदेरानेन आप्यानि स्वा नमो रुद्राय विष्णवे मुक्तिर्मे पाहि वरदां भूम मध्या विष्णुदोषे मम छन्दो आञ्जलकाजुम्हेर्वाघे विरागतं वाजस्वे प्रथस्वे प्रतिस्वे प्रतिस्वे दितिस्वे पुरुष्वे सुरस्वे सुरस्वे प्राणस्वे बाणः जभिः व्यानस्वे चित्तञ्च आदित्यञ्च वाक्ष्वे चुषाय सुजरात्मे आत्मात्मे धनुष्मे धर्मस्वे परमस्वे इंधानस्वे दारिस्वे
पौरोगम सुस्मे शरीराजो ज्येष्ठज्वाज वत्तज्वे मनुष्य भामश्वे भागवे जयवाजवे हेमाजो वर्षाजो रागुयाजो वत्तज्वे वत्तश्री क्रीडश्वे बोधश्वे जातज्वे जनिष्यमानज्वे सुक्तज्वे सुकुरंज्वे मित्तज्वे वेदज्वे भूतज्वे भविष्यज्वे सकट्वे सुतज्वे रप्तज्वे रप्तज्वे कुप्तज्वे मधुज्वे मधुस्वे संज्वे महेश्वे ग्रेज्वे कामश्वे कामश्वे समुद्रस्वे श्वेश्वे वसश्वे यशस्वे भगश्वे द्रविज्वे यमताश्वे दत्ताश्वे रैश्वे राश्वे पुष्टज्वे पुष्टज्वे विभुज्वे प्रभुज्वे बहुज्वे बहुज्वे पूर्णज्वे पूर्णधरन चक्षुषा अश्वे कुजवा अश्वमाशास्त्राश कल्वा अश्वगोधमा अश्वमंदा अश्वरेंग जामाका अश्वे निवारा अस्मे अस्मात्मे मुत्तिकाश्वे ग्रश्चपदा सत वनस्पतिस्वे हिरण्यस्य श्रीसंतुत्रम सामंचलोह आर्दिश यज्ञानकल्पम अग्निश्व इंद्रश्वे सोमश्व इंद्रश्वे सविता इंद्रश्वे सरस्वती इंद्रश्वे भूषा इंद्रश्वे बृहस्पति इंद्रश्वे मित्रश्वे स्वे देवा इंद्रश्वे पृथ्वी इंद्रश्वे इंद्रश्वे ऊषिद्रश्वे पुताज प्रजापति इंद्रश्वे अगुंसस्वे सस्याधार्य सर्वस्वे सर्वग्राह्य आश्वदिग्राह्य आश्वहर्जन शुद्धश्व परजवाजवार्ते जलकल्पता गर्भा आश्वस्वास द्रविश द्रविज दित्यो चविंचावचंदा सर्वस्वास सर्वसत्य दुष्टेश्वराश्वरा प्राणम पानम यान जित्सु मानव वाक्यम आत्मा यज्ञागतम यज्ञो यज्ञेन कल्पेताम ओम एकाचमे ओम एकादशमे सप्तदशमे पंचदशमे सप्तदशमे नवदशमे एकादशमे त्रयोदशमे पंचदशमे सप्तदशमे नवदशमे एकविंशतिदशमे त्रयोविंशतिदशमे पंचविंशतिदशमे सप्तविंशतिदशमे नवविंशतिदशमे एकत्रिविंशतिदशमे त्रयोदशमे द्वादशमे षोडशविंशतिदशमे षष्टिविंशतिदशमे चत्वारिंशतिदशमे चतुश्चत्वारिंशतिदशमे अष्टाचत्वारिंशतिदशमे वाजसप्तदशमे इडादेवहू त्रिज्ञमात्रमामागुं श्रीमदमनुष्ये मधुजनश्ये मधुवक्षे मनुष्ये तदम्हा देवाभियोगोयै चतुरोडबन्धु तत्पुरुषार्थे महादेवाय मे तन्नोरुद्रप्रचोदया आदुगुष्ठावतिरवति बभूषि सहस्रा अक्षरा परमेव्यवन् महादेव्यपत्न्यः रुद्रपत्नी श्रीमहि तन्नो गौरी प्रचोदया आदु सहस्रद्विरुषापुरुषः सहस्राक्ष सहस्रभास भूमिं विशुतो वृत्वा अक्षदिष्टदशाङ्गुलम्बुरुष एवेदं सर्वं यद्भूतमित्योऽभिमुदामृत्वशेषानः यदन्नयनादिरोहति एतावानस्व हिमादोजायागुस्सपुरुषः द्रवादशामृतं दिवे द्रभाधोर्नुदयत्पुरुषः पादोऽसः भवाप्नः ततो विशुद्धग्रामदुदाहत्राणस्य अभि तस्माद्घराण जायत विराजोधिपुरुषः सजातोश्चर्षिता पश्चाद्भुमुदप्रः यत्पुरुषेण हविषा आधेवायज्ञमतन्मदावहं दोषा सीधाजं ग्रीष्मयत्मधरर्तभिः तत्तास्यासन्वर्देः त्रिसप्तसविधकृताः देवाय यज्ञं तन्वनाः अबद्धन् पुरुषं पश्यन्तयज्ञवर्षप्रोक्षह्नः पुरुषं जातमकृतः तेन देवायजं तासाध्यार्जस्य तस्माद्ध्यातरुतः संभृतं वर्षदाज्यं वधुगुस्तागुश्चक्रे वायुभ्यान आरण्यान् धाम्यास्य तस्माद्ध्यातरुतः ऋतुस्साम्हार्जुद्धुरे कन्धागुं सज्जन तस्मादश्वाध्याज तस्मादश्वाध्यायन्ता एकेऽथवया ततः गावो हद्रस्मात् तस्माज्झाता जावयः यत्पुरुषं वदतः गधाव्यकल्पेन मोकाङ्किमस्य गावो बाहु गावो रूपधा उच्यते ब्राह्मणो सुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरुदस्य विषः अध्यागम सूर्यो जायता चंद्रमा मनसो जातः सूर्यो जायतामगान्द्रशाग्निश्च प्राणाद्भायर्जायतराभ्यासीत् अन्तरिक्षं श्रेष्ठनौषो समृतपद्भ्यां बमृजः श्रोत्रादु तथा लोकागमकल्पन् वेदाहमेदं वृषं महान्तम् आदत्तवर्णं तमस्वर सर्वधाता वर्ता तुदा जहारा तक्रफ्रधाम्रसहस्रः तमेव विधानमुद्राण्यपन्थाय नामिते यज्ञेन किमति देवास्तान् धर्मात्मानः सन्देहनाकमहीमानस्सृन्दत्र पूर्वे साज्जासन्तु देवाः अद्भुतसंभूत प्रतिवेरसा आच्छावसुदसुतष्टविद्रोपदपुरुषस्वाजानमग्रे वेदाहमेदं वृषं महान्तम् आदत्तवर्णं विद्यालय प्रजापितरर्भ्यन्तः जायमानो बहुधा विजायते तस्सदीराः पर्यानन्द्योनिं परिजनां वसिष्ठन्वेषायो देवेभ्यः तृतीयो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यः संहोर्जाय ब्राह्मणेर्जं ब्राह्मं जनयन्तः देवाग्रे तत्पूर्वस्तैव ब्राह्मणो विद्यात् तस्देवावसन्वसे ह्रीषिते लक्ष्मीश्चवत्योः रात्रे पार्श्वे नक्षत्रान् उपमशुनो यातुमिष्टं महानिशानं महानिशानः सर्वं मनिशान दत्तं हौरावृणीमहे गातुविज्ञाया गातुविज्वदीय देवी स्वस्तिरस्त्रः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातुवेशजं तन्नसे नारायणामिति तन्ना विष्णुप्रचोदया आदुहिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरदस्रजां गन्धां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदममावह तामवह जातवेदो लक्ष्मीमन्वगामिनीं तस्यां हिरण्यधामस्व पुरुषान्मस्व पूर्वं त्रिर्वादेवी हस्तां तांसो अस्मदां हिरण्यप्रागारमार्तां जलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं मध्यासदां मध्ववर्णां तामिहोपक्वेशीं गन्धां प्रभासामदाजयन्तीं स्वयं लोकदेवष्टपदरां तां भद्रेहं दृढमहं प्रबध्याते आदित्यवर्णे तपशोदिदात वनस्पतिस्तवृक्षोदबिल्वः तस्य बलां दपयान्तु मायां त्रयाश्वाह्य लक्ष्मीः उपैधमां देवस्य कीर्तिस्य वन्नादगः प्रादुर्भूतोष्फुराष्टेषु कीर्तिमुद्मात्मक्षिप्तवासामलां ह्यस्तरक्षणास्याम्यहम्
अभूतहृदय गुहात् गन्धद्वारां दुरादर्शां गणेशने ईश्वरेकं सर्वभूतानां तामहो भक्प एष्टियं श्रीर्विभजतु लक्ष्मीर्मनशतु मनसखमागोतिमाचुसुच्छमसेमहे पशूनागुम्रूपमन्नः समय श्रीश्रितः कर्धमेन प्रिया भूतदेभे मातरं श्रीमहात्मे कुले आधामक्रणे सुवर्णां हिमवालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं ध्यातवे धर्ममावः तामवः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं धावो धास्वोषां पुरुषारम्भं या सुजपतधुवाजाम्यं श्रीकामस्य आनन्दकर्तृश्चैव चिक्लेद श्रुतः पद्माक्षि पद्मसंवेदं महां पदस्वक्षेण सौख्यप्रभाम्यहम् अश्वधाय च गोधायि धनदाय महादने धनं मे अश्वधाधनकाम्यासुते पुत्र पौत्रधनं धान्यं हस्तिताधनं प्रजानां भवद्वाता आयुष्कीर्तिं करोत्वं शब्दाभां लक्ष्मीशानं श्रीयवां श्रीमे श्रीं चन्द्रसूर्याग् श्रीभालशुभास्महे धनमग्निर्धनमाहि धनं सूर्यधनं दुः धनमिन्द्र बृहस्पतिप्रणमेन सोमं तव सोमं तपतः सोमं दर्शयेन मक्षं ददातु सोमने नक्रोधो नमाश्रियं न लोभो न सुभामतिः भवन्तु कृपञ्झानभक्तानां श्रीसूक्तं जपे सदा प्रचोदयातु सोममराते यथाविधः निवेदः सानः परदुर्गान् विश्वानावेदं धृता दग्निः तामग्निवह्नां तपसाचलन्तीं विरोचनीं कर्मबलदुष्टां दुर्गां देवीगं धरणवहं प्रबद्धे सुतरसुतरसे नमः ज्ञात्वं हारयानव्य अस्मान् स्वस्ति वृद्धान् विश्वा क्रूश्च वृद्धे बहुलान् वृवे भवाद्वगायतनया संयोः विश्वारिणो दुर्गः जातवेधाद्वर्षि अग्ने त्रिमनसा गृहाणो अस्माकं भोज्युता तनूनां प्रतनादितकं दहमानमग्रं ब्रह्म सहस्तादु तारा परदुर्गान् विश्वाक्षामध्येवो दुर्दादग्निः रत्नशकमेढ्य दुरेसनाश्च होतर्वससि स्वाञ्चाग्नेतनं विप्रस् भगवाजुष्वा भोभिर्जुष्टवैकं नमे इंद्रविष्णोरणसञ्झरेमः नाकस्तपृष्टं वैशं वशानो वैष्णवीं लोकहेमादयं तां काच्छायिनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयातु यस्ते मह्नः विदतोदरदागदहोषितमानुजः साह्यामदासं त्वया आयुषा सहस्रेन्द्रदासहस्रदा मञ्जुरुन्द्रो मञ्जुरे वासुदेव मञ्जुर्होता वरुणो जातवेदाः मह्नं विशीलदेवान् शीर्याः पाहिनो अमह्नः तपसोषिदाशाः अभावरवरेतु अस्मि वक्रत्वा अदत्तप्रजयदः तन्त्वा मह्नः कृत्यहीलाहुं धातु नोर्भदेयायमेः अयं ते अस्मे हर्वाङ्कृजेन सहे मह्नः वज्रन्नभिमा अमवदस्सु उन्पृतवो अध्यापेः अभिप्रेः दक्षन्त भवा अमहेदा वृत्ताजङ्गना भभूरि झोमिते एतनुर्मध्वभातुर्भाविभव त्वया मह्नः सरदमार्जं हर्षवाणो शोदऋषिमर्वः दिग्भेष्वायुधानमुप्रेम तु नरोऽग्निरो उपाः अग्निरो भजवास्मे रुजन्नं प्रे शत्रुन्नो उग्रं ते भाजो अनन्हो बहूनामस्मन्यवेरुतवशंजादि आकुरतृपयाय दमन्दकोष्मिजाय कुर्महे ये शकुदेवार्भरव अस्माकं मन्याद्भाववेह प्रियं थे नाम सहरे गुरीं सदा बहुधा आभूध्यादोऽभ्यवर्षभिभूतवर्तनं कृत्वा आह्नो मन्यो सहमे एध्येति महाधनस्य वृहोदधि संसृष्टं धर्मव्यं समाकृता वर्णस्य मन्यः व्यं ददा आनाहृदयतप्राहजिदातपर्यन्तां धन्वनाघाधन्वनाझेम धन्नादेवः असमृतो झेम धनुष्शत्रो अर्रपकामं कृणोतु धरणा सर्वा अवृधो येम शांता परमेशं दर्शन झौर्नो अधेव्यव्यन्न अस्तु शिवा प्रतिष्ठां दिशान्तिः आंजनेया विद्महे वायुपुत्रा जन्नहं प्रचोदयातु अमेवः वास्तो अश्वते विश्वारूढान्या विशन् सखा आसुसेवयेव हदारवीरङ्गयः सोत्रो नन्दसगमसोग्रसोत्रो नन्दसगम सस्तु माता सस्तु पिता सस्तु सस्तु विश्रुतः ससन्तु सर्वे ज्ञस्त्रियः यास्ते अश्वक्षितोयः तेषां संहन्नवदधा सर्वंगो गोष्ठस्यावहेसया नव्यास्त्रदेवर्हि स्त्रियो य पुण्यस्वप्नस्वप्नादिकर्णे हृदनाराय नवाहनः यदि कारकदुसुदकार्गाध्वं जन्म भुवनकं निर्विषयकालिकाः अयाहेदङ्किरनागासुवर्णमङ्गलं दीर्घमायुः कर्पोटकनाम सर्पो दृष्टि एव शुच्यते तस्य सर्पस्य तस्मै सर्पो नमोऽस्तुते नमो सर्पेभ्यो येके च पृथ्वीमनु ये अन्तरिक्षेभ्यः सर्पेभ्यो नमः याशो यादुदानानवदेभ्यः सर्पेभ्यो नमः यथोरो जनधिवो हेवासुरस्रजिषु एषा अमोक्षमुद सर्पेभ्यो नमः नर्मदायै नमः प्रातर्नर्मदाय नमो नदिः तत्पुरुषाभ्यः सहस्रमणादिभिः तन्नः शृण्वन्ति भातरङ्गणे भिन्नामदेवाः भद्रं पश्येमक्षिवर्यत्राः स्थिरैरङ्गैः सृष्टवागमुस्तिर्भिः यसेम देवहितभिः सस्न इन्द्रसदा सस्नभूषण विश्वेदाः सस्नस्थार्यो अर्धस्न बृहदुदंशां दिशान्तिः
सहना भवतु सहना भवतु हिरण्यगर्भावहै तेजस्विनावधीतमस्तु ओम शांति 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 सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति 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 सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति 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 मेधा पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवति चन्द्रभाभापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवति इति पुष्पोदकस्नानं समर्पयामि भवस्तारम् ऊर्जदातरबहिर्णायक्षय वदुर्वर्धः तत्सभायदेन हुतिर्ममादरः तस्मारङ्गमां कक्षयाय सदाबोधनेदाचनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि